श्री बटुक भैरवाष्टोत्तर शतनामावली विनियोग। आचमनी में जल और गंधाक्षत लेकर ओम अस्य श्री बटुक भैरवाष्टोत्तर शतनाम मंत्रस्य बृहदारण्यक ऋषिः अनुष्टुप छंदः श्री बटुक भैरवो देवता बम बीजम ह्रीं शक्ति प्रणव कीलकम श्री बटुक भैरव प्रीत्यर्थम ममाभीष्ट सिद्ध्यर्थे एभिर्द्रव्यैः जपे हवने अर्चने विनियोगः। जप करना हो तो प्रत्येक नाम के साथ नमः बोलकर प्रणाम करें। हवन करना हो तो प्रत्येक नाम के साथ स्वाहा बोलकर आहुति दें। अर्चना करनी हो तो प्रत्येक नाम से नमः के साथ जिस द्रव्य से अर्चना करनी हो वो श्री बटुक भैरवनाथ को अर्पण करें। तत्रादौ ह्रां बाम इति करन्यासम हृदयादिन्यासम च कृत्वा ध्यात्वा गंधाक्षतैः संपूज्य हवनं कुर्यात् ऋष्यादिन्यासः। श्री बृहदारण्यकर्षये नमः। शिरसि अनुष्टुप छंदसे नमः। मुखे श्री बटुक भैरव देवतायै नमः। हृदये ओम बम बीजाय नमः। गुह्ये ओम ह्रीं बटुकायेति शक्तये नमः। पादयोः ओम कीलकाय नमः। नाभौ विनियोगाय नमः। सर्वांगे अथ करन्यासः ओम ह्रां बाम ईशानाय नमः। अंगुष्ठाभ्यां नमः। ओम ह्रीं बीं तत्पुरुषाय नमः। तर्जनीभ्यां नमः। ओम ह्रूं बूं अघोराय नमः। मध्यमाभ्यां नमः। ओम ह्रैं बैं वामदेवाय नमः। अनामिकाभ्यां नमः। ओम ह्रां बां सद्योजाताय नमः। कनिष्ठिकाभ्यां नमः। ओम ह्रः बः पंचवक्त्राय महादेवाय नमः। करतलकरपृष्ठाभ्यां नमः। अथ हृदयादिन्यासः ओम ह्रां बां ईशानाय नमः। हृदयाय नमः। ओम ह्रीं बीं तत्पुरुषाय नमः। शिरसे स्वाहा। ओम ह्रूं बूं अघोराय नमः। शिखायै वसत्। ओम ह्रैं बैं वामदेवाय नमः। कवचाय हुं। ओम ह्रां बां सद्योजाताय नमः। नेत्रत्रयाय वसत्। ओम ह्रः बः पंचवक्त्राय महादेवाय नमः। अस्त्राय फट्। ध्यानम् शुद्धस्फटिकसङ्काशं नीलाञ्जनसमप्रभम्। अष्टबाहुं त्रिनयनं चतुर्बाहुं द्विबाहुकं। दंष्टाकरालवदनं नूपुरारावसङ्कुलं। भुजङ्गमेखलं देवामग्निवर्णं शिरोरुहं। दिगम्बरं कुमारीशं बटुकाख्यं महाबलं। खट्वाङ्गमसिपाशं च शूलं दक्षिणभागतः। डमरुं च कपोलं च वरदं भुजगं तथा
अग्निवर्णं समोपेतं सारमेयसमन्वितं ध्यात्वा जपेत्सु संस्पृष्ट सर्वान् कामान् वाप्नुयात्। करकलितकपालः कुण्डले दण्डपाणिः तरुणतिमिरनीलो व्यालयज्ञोपवीते क्रतुसमयसपर्या विघ्नविच्छिप्ति हेतुः जयति बटुकनाथः सिद्धिदः साधकानां। गंध अक्षत से पूजन कर हवन अर्चन व जप प्रारंभ करें। ओम भैरवाय नमः। ओम भूतनाथाय नमः। ओम भूतात्मने नमः। ओम भूतभावनाय नमः। ओम क्षेत्रज्ञाय नमः। ओम क्षेत्रपालाय नमः। ओम क्षेत्रदाय नमः। ओम क्षत्रियाय नमः। ओम विरजे नमः। ओम श्मशानवासिने नमः। ओम मांसाशिने नमः। ओम खर्वराशिने नमः। ओम स्मरान्तकाय नमः। ओम रक्तपाय नमः। ओम पानपाय नमः। ओम सिद्धाय नमः। ओम सिद्धिदाय नमः। ओम सिद्धिसेविताय नमः। ओम कंकालाय नमः। ओम कालाशमनाय नमः। ओम कलाकाष्ठाय नमः। ओम तनये नमः। ओम कवये नमः। ओम त्रिनेत्राय नमः। ओम बहुनेत्राय नमः। ओम पिंगललोचनाय नमः। ओम शूलपाणये नमः। ओम खड्गपाणये नमः। ओम कपालिने नमः। ओम धूम्रलोचनाय नमः। ओम अभिरेव नमः। ओम भैरवीनाथाय नमः। ओम भूतपाय नमः। ओम योगिनीपतये नमः। ओम धनदाय नमः। ओम धनहारिणे नमः। ओम धनवते नमः। ओम प्रीतिवर्धनाय नमः। ओम नागहाराय नमः। ओम नागपाशाय नमः। ओम व्योमकेशाय नमः। ओम कपालभृते नमः। ओम कालाय नमः। ओम कपालमालिने नमः। ओम कमनीयाय नमः। ओम कलानिधये नमः। ओम त्रिलोचनाय नमः। ओम ज्वलन्नेत्राय नमः। ओम त्रिशिखिने नमः। ओम त्रिलोकशाय नमः। ओम त्रिनेत्रयतनयाय नमः। ओम डिम्बाय नमः। ओम शांताय नमः। ओम शांतजनप्रियाय नमः। ओम बटुकाय नमः। ओम बटुवेशाय नमः। ओम खट्वांगधारकाय नमः। ओम धनाध्यक्षाय नमः। ओम पशुपतये नमः। ओम भिक्षुकाय नमः। ओम परिचारकाय नमः। ओम धूर्ताय नमः। ओम दिगंबराय नमः। ओम शूराय नमः। ओम हरिणे नमः। ओम पाण्डुलोचनाय नमः। ओम प्रशांताय नमः। ओम शांतिदाय नमः।
ॐ सिद्धाय नमः। ॐ शङ्करप्रियबान्धवाय नमः। ॐ अष्टभूतये नमः। ॐ निदेशाय नमः। ॐ ज्ञानचक्षुषे नमः। ॐ तपोमयाय नमः। ॐ अष्टाधाराय नमः। ॐ षडाधाराय नमः। ॐ सर्पयुक्ताय नमः। ॐ शिखिसखाय नमः। ॐ भूधराय नमः। ॐ भूधराधीशाय नमः। ॐ भूपतये नमः। ॐ भूधरात्मजाय नमः। ॐ कंकालधारिणे नमः। ॐ मोर्डिने नमः। ॐ नागयज्ञोपवीतवते नमः। ॐ जृम्भणाय नमः। ॐ मोहनाय नमः। ॐ स्तंभिने नमः। ॐ मरणाय नमः। ॐ क्षोभणाय नमः। ॐ शुद्धनीलाञ्जनप्रख्याय नमः। ॐ दैत्यगणे नमः। ॐ मर्डभूषिताय नमः। ॐ बलिभुजं नमः। ॐ बलिभुङ्नाथाय नमः। ॐ बालाय नमः। ॐ बालपराक्रमाय नमः। ॐ सर्वापित्तारणाय नमः। ॐ दुर्गाय नमः। ॐ दुष्टभूतनिषेविताय नमः। ॐ कामिने नमः। ॐ कलानिधये नमः। ॐ कान्ताय नमः। ॐ कामिनी वशकृद्वशिने नमः। ॐ सर्वसिद्धिप्रदाय नमः। ॐ वैद्याय नमः। ॐ प्रभवे नमः। ॐ विष्णवे नमः। श्रीबटुकभैरवार्पणमस्तु इति श्रीबटुकभैरवाष्टोत्तरशतनामं संपूर्णम। जप श्री बटुक भैरव के इस मंत्र का 108 जप करें। ओम ह्रीं बटुकाय आपदुद्धारणाय कुरु कुरु बटुकाय ह्रीं